नमस्कार प्रणाम भोजपुरी जहान कैसन बानी आप लोग। तो स्वागत करता नहीं अपना न्यूज भोजपुरी में। तो जी हाँ, आप सबके बता दी कि दिलों की धड़कन धनंजय धड़कन के एक पर एक बवाल सॉन्ग अब आ रहल बा, बैक टू बैक अब आ रहल बा। तो जी हाँ, अगर वो हमारे चैनल पर नए बनी तो चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन घंटी और पे प्रेस कर दी। तो जी हाँ, रवा कुछ दिन पहले सुनले हो खब कि एक पोस्टर जो आए रहे जो लागे ना नज़र, जो एल्बम के नाम रहे, और फिर काल एगो और पोस्टर आयल बहुत ही मज़ेदार है जौन रउआ लोग देख सकतानी। पिया हमके खियादा भकुरा मछरिया हो, बहुत ही बवाल सॉन्ग बा। गीत के लिखल बारे हमारे मिट्टू मिसाइल जी और डीजे प्रकाश बाबू जी म्यूजिक दिले बारे। तो जी हाँ, तो वीडियो कैसा लगा वो लोग कमेंट में ज़रूर बताई। और धनंजय धड़कन के फैन बानी तो प्लीज़ वीडियो को शेयर कर दी और बनल रही हमरा अपना न्यूज भोजपुरी से सही लेटेस्ट न्यूज पावे खातिर।